महीनो आहे पोस्टमार्टम में रिपोर्ट नथी मिले न सर्टिफिकेट मिलियो आहे असांखे डॉक्टर न असां ज़ुल्म कयो असांजे हथ सां केस था खारियो हुननि खे डॉक्टर ज़ुल्फ़कार पठान हुननि खे सर्टिफिकेट मिलियो आहे 16 माण्हू अञा बि असांजा एफ.आर. थियल आहे हुननि जे मथां उहे हाज़िरियूं था खाइनि असांजो ध्यानु थियो आहे छोकिरी गुज़ारे वई आहे असांखे सर्टिफिकेट बि न अञा बि उहो धमकियूं था ॾियनि त असांखे तव्हांखे ॾिसी रहंदासीं तव्हां अॼु तोड़ी छा कयो आहे जे अख़बार हिन मां हीअं प्लान टी मिटी कुझु त कोन कयो अथव डॉक्टर ज़ुल्फ़कार छा पियो चए ज़ुल्फ़कार पठान थो चए त तव्हांखे ॿिन्ही जो अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे अॻ में सर्टिफिकेट चई और तंहिंमें 3 वक़्तूं हुयसि चोथों मुंहिंजो भाउ अल्ताफ़ हुसैन हुनजो सर्टिफिकेट में मामूली घटड़ी थिए हुननि जे तरफ़ां हुननि खे सर्टिफिकेट ॾिनई रुॻो छोकिरे हुनखे 3 टाका आहिनि असांखां 50,000 वठी चई ॾियो त पोइ सर्टिफिकेट ॾियां उहो वठी वरी वापसि ॾिनई हुननि खे सर्टिफिकेट ॾिनई असांखे न ॾिनई वरी महीने खां बाद खां पोइ ॾिनई मामूली घटड़ी थिया थिए तंहिंमें मूंखे 6 महीनो पेट उमेदवारी में धक लॻा मुंहिंजो खून पियो हले खून बंदि न पियो थिए हिन एक्सरो कयो चई ॿारु सही आहे मां तंहिंखां चयोमांसि ॿारु सही आहे पर जेको खून थो हले त ज़रूरु ॿार खे नुक़सानु थींदो न हिन चयो न अलाह खे त सही आहे मूंखे हिते ट्रांसफर कई राजधानी मां राजधानी 15 ॾींहं हुयमि जंहिंजे करे मूंखे ऑपरेशन मुंहिंजी थिए पई मां मेंढियुनि खे इलाज कया मुंहिंजी ऑपरेशन न कयो मां ग़रीब आहियां मां ख़र्च किथां आणींदमि पोइ हिन दवा ॾिननि हफ़्ते खां पोइ चई मोटी अची ॾे पर 2 ॾींहं मां दवा खाधी उन खां पोइ बि खून अची पियो जारी जंहिंमें मां लाड़काणे न बची सघी जंहिंमें थी वियो अधड़ी राति जो 12 बजे आई ॾींहं जो 12 बजे रज़ा कई असां हिते डोकरी खणी आयासीं डॉक्टर ज़ुल्फ़कार वटि उन चयो पोस्टमार्टम थींदो असां चयो नंढड़ी आहे पोस्टमार्टम कीअं थींदो कहिड़ी ख़बर तव्हां ज़हर ॾिनो हुजे या हथ सां मारी हुजे कोई बि असां चयोसि सही आहे तूं घणी पोस्टमार्टम करा हुन पंहिंजो पोस्टमार्टम बि करायो घणी लाड़काणे मैडम खणी हुते पोस्टमार्टम कराई उन खां पोइ वरी ईद खां पोइ असां वियासीं चयोसीं सर्टिफिकेट ॾे जे तव्हांखे अञा न मिलियो आहे वरी पंहिंजो भेण जो मसइलो थी वियुसि 7-8 ॾींहं कोन हुयो असां बि न आयासीं वरी हाणे आया आहियूं हाणे चए थो हाणे मुंहिंजो केस न आहे हाणे लाड़काणे मां हैंडल करे छॾियो असांखे हक़ खपे असां सां इंसाफ़ कयूं हिते डॉक्टर ज़ुल्फ़कार असांजो केस विञाए छॾियो आहे।